दिया गया है, सरना स्थल बोल करके अधिकार एकासे हेलो फ्रेंड्स, सावित्री लकड़ा न्यू ब्लॉग में स्वागत। ई नंग्है मुड़ा मू पद्दन ता पावन धरती चाला अयंग गही कोइछा नू जितना भी एंग्है अयंग बंग, छोटे कोहा, भाई बहिन, ख़द्दर और तमाम एंग्है संगे और जितने भी समाज गही खतरी नलख ननू एंग्है भइयोरिन, ददा बगरिन और विशेषकर ई पद्दन ता पद्दा चलाबू नंग्है महतो, मुड़ा, पहान, कोटवार, पैनभारा, सोसारी, एन्ने लेखा तमाम ओहदा गने नमा अख़दत, आरिन भी जमे जमा एंग्है गड्डी जिया ती होरमारिन जय धर्मे, जोहार, जय पड़हा। तो सचमुच नू नंग्है इन्ना समाज नू नंग्है इन्ना हक अधिकार खतरी नंगा गे समाजन जगाबअना गे जरूरत पड़रआ लगी। तो नमा इन्ना सोचना, समझरना, बुझरना रई, नंग्है सामने इन्ना एरा गे ख़क्खरआ लगी कि नम्है जे कि राजधानी हिके और हुरमिन ती पहिले राँची सिरम टोली चाला टोंकन ती शुरुआती मंजकी रहचा। और आ इन्ना सिरम टोली चाला टोंका चाला अयंग गही एड़पा इन्ना खतरा नू रई। एन्ने नम्है वीडियो के माध्यम ती न्यूज नू हुरमी गुसन इन्ना धीरे धीरे आलर गे पता मना लगी। और उम्मीद नन्दन निमा गे भी पता रई होई कि नम्है इन्ना आदिवासिर गही धरोहर, पहचान, नम्है अस्तित्व ई चाला टोंका दिम हिके। और नम्है चाला टोंका इन्ना खतरा नू रई, औंगे अदिगे 7 तारीख के शुक्रवार उल्ला 9 बजे हरमू मैदान नू आह्वान नंजकर रअनर आदिवासी समाज ता अगुवर, आदिवासी समाज गही चिंता ननुर, औंगे नमा गे भी, एम्है अज्जु ती भी, पड़हा सरकार गही अज्जु ती, पड़हा गही अज्जु ती भी आह्वान नंजकर रअदम कि होरमर गे नमा गे चाला टोंकन बछाबआ खतरी। राँची हरमू मैदान, 7 तारीख शुक्रवार उल्ला समय 9 बजे बरना रई और नम्है आदिवासी गही परिचय चिअना रई और नम्है जे इन्ना चाला टोंका खतरा नू रई अदिन बछाबअना गही चिहुट नन्ना गही जरूरत रई। काहे कि एकअम कोहा आल बनोत, एकअम रुपया कमाबोत, एकअम कोहा नेता मंत्री बनोत, लेकिन अगर नम्है समाज गही नंग्है अयंग बंगारिन पोल्लोत बछाबआ, नम्है व्यवस्था गही जमीन पोल्लो बछरआ, नम्है जतरा टोंका बछरआ पोल्लो, तो नम्है समाज खुद ब खुद मिटरओ कालो। से ले अगर समाज गही चिंता रई, धर्म गही चिंता रई, तो नंगा गे अपन चाला अयंग, चाला टोंकन बछाबअना खतरी नमा बे होरमर गे जुटुरना गही जरूरत रई। काहे कि राजनीतिक दल बहुत सारा रई और राजनीतिक पार्टी इवंदा बग्गे मंजा केरा कि एकअम कोहा नेता बनअर के भी समाज गही चीजन बछाबआ पोल्ला लगनर। जबकि बहुत अफसोस लग्गी कि नम्है आदिवासी लीडर, आदिवासी नेता 28 गो रअनर और 28 गो नेता नू 27 गो सरकार नू रअनर, लेकिन भी इन्ना नम्है चाला टोंका खतरी ई पब्लिकर गही दिम जरूरत पड़आ लगी। तो इय्यन तिम नमा गे अख़ना गही जरूरत रई कि नम्है मझी ती जे नेता बनदर, नेता बननर आर गही इवंदा छोटे सोच रई, इवंदा कोहा आर गे डर रई, तम्है कुर्सी गही, तम्है नौकरी गही, एन्देरगे कि विधायक, चाहे मंत्री, चाहे राष्ट्रपति, चाहे प्रधानमंत्री, होरमर नौकरी नन्नर। और नौकरी ननोर, नौकर हिकनर, मालिक मलनर, औंगे आर गही कत्थन ने हूँ मा मेन्नर। से ले लास्ट नू नमा गे आदिवासिर गे एकजुट मनर की नंगा गे असन लड़ाई खतरी काना गे चिहुट नन्ना रई और अख़ना रई कि नाम एकअम कोहा आल मनोत, लेकिन समाज ती कोहा पोल्लोत मना। समाज जे चिच्चा नमा गे, समाज गही कर्ज नमा गे वापस कभी पोल्लोत नना। नाम इवंदा धनी मनी मनम मा सकदत, जे कि समाज गे नाम कर्ज वापस नना सकदत। एन्देरगे कि ई समाज नंगा गे बेड़ा चिच्चा, नंग्है नामे चिच्चा, नंग्है पहचान चिच्चा, नंगा गे होरमर गे आशीर्वाद चिच्चा, ई समाज नम्है पहचान चिच्चा, तब इन्ना नमन आदिवासी बअनर। एन गर्व ती लिखदन, एंग्है गाड़ी नू एरदर, आदिवासी रियल ओनर ऑफ इंडिया, मतलब भारत देश का हम मालिक हैं, एन इन्ना बअदन। क्योंकि सचमुच में हम आदिवासी भारत देश का मालिक हैं, लेकिन आज हमें समझने नहीं दिया जा रहा है, हमारा हक अधिकार को बताया नहीं जाता है, इसलिए हम लोग अपने आप को छोटा महसूस करके लोगों का बातों को सुनते हैं और जिधर बोलता है उधर चले जाते हैं। लेकिन समझने की बात है, 1832 ईस्वी में हमारे महापुरुष वीर बुधु बाबा अपना शहादत दिए, उसके बाद ही 1833 में ही हमारा अपना राज्य मिला है, जो हमें पांचवी अनुसूची क्षेत्र के नाम से हम लोग जानते हैं। देश आजाद होने से पहले ही हमारा राज्य हमें मिला है, लेकिन हम जानते नहीं हैं, समझते नहीं हैं। हम लोग बताने का प्रयास कर रहे हैं, तो नेता लोग का चक्कर में हम लोग बर्बाद होते जा रहे हैं। हम लोग को मजबूरन उस लाइन में भी घुसना पड़ रहा है, जहां पे जिंदगी में नेता बन के कोई समाज को नहीं बचा सकता है। लेकिन अफसोस है, हम लोग समझ नहीं रहे हैं, इसलिए हम लोग भी उस रास्ता में घुसते हैं। नहीं तो हम लोग अलग राज्य है, हमारा अलग सोच शासन है, हमारा अलग व्यवस्था है। इसलिए आज हम लोगों को समझने की जरूरत है। पांचवी अनुसूची में इतना शक्ति है, हमारा पांचवी अनुसूची क्षेत्र में दूसरों को मेरे बारे में बात करने का भी शक्ति नहीं दिया गया है। आदिवासी समाज के बारे में उसको बुरा बोलने का भी अधिकार नहीं दिया गया है। लेकिन आज हम लोग सरकार चुन करके, नेता पैदा करके अपना भविष्य को गड्ढा में डालते जा रहे हैं। और हमारा अपना राज्य जो आदिवासी राज्य है, उसमें स्वतंत्रता हमारी है, बोलने की, करने की, नियम कानून, रहन सहन, सारा मेरा व्यवस्था स्वयं है, अपना है, जो कि आज पूरे राज्य में, हर गांव में जाकर के मैंने बताने का प्रयास कर रहा हूं। एन तेंगा गे कोशिश ननालदन कि एंग्है शासन व्यवस्था पड़हा हिके, एंग्है स्वशासन व्यवस्था अपना व्यवस्था हिके, जे कि ई व्यवस्था दिम मुगलारिन जिच्चा, ई व्यवस्था दिम आर्यारिन जिच्चा, ई व्यवस्था दिम अंग्रेजारिन जिच्चा, लेकिन इन्ना नाम छोटे कुना ओन्टे नेता पैदा ननर की आ नेतास गही गुलाम मना कालगदत। औंगे एन बआ चाहदन, अयंग बंग, भाई बहिन बगर, एकअम कोहा नलख ननोर, एकअम रुपया दौलत कमाबोर, लेकिन समाज ती कोहा कभी पोल्लोत मना। औंगे व्यक्तिगत फायदा गे नाम इन्द्रिम भी नन्दत, लेकिन समाज की जब जरूरत मनी, समाज की जब बचाबअना की बात मनी, तो होरमर गे एकजुट मन्ना की जरूरत रई। और नमा गे ओन्टे डहरे नू काना की जरूरत रई, जे कि नम्है पुरखर की डहरे हिके, आ डहरेन ती नम्है राजी पाटी बछरा। लेकिन नमा इन्ना नन्नर की चलते आपसी विवाद, आपस नू झगड़ा मनर की नमा इन्ना कमजोर मनते कालदत। दुनिया चाही कि आदिवासी समाज लड़ते रओ, आदिवासी समाज नू फूट डाला, तब राजी नना चिओर, और मला तो पाँचवीं पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू जे बरचका रअदत नाम, ईर गही राजी हिके, इकला ईर अपन हक और अधिकारन अख़र, अउला नमन इसन ती खेदोर चिओर, एन्ने आर गे सोच और समझ नू रई, औंगे नमन जुटुरआ मा चिनर, नमन ओन्टे पटरी नू अत्ता मा चिनर, और नन्ना नन्ना आलर गे, एंग्है लेखा आलर गे, नन्ना पार्टी, फलना चिन्ना, एन्ने अन्ने बआ ख़ोन पैसा चिआ चिआ नम्है समाजन छिंदतानर, खट्टानर, नमन एकजुट मना मा चिनर। लेकिन समझरआ हरो, बुझरआ कम से कम, ने एन्देर नना चाहा लगी। सचमुच नू समाज खतरी, नम्है वीर महापुरुषर खतरी, इन्ना ई राजी खतरी, नम्है व्यवस्था खतरी, ने लड़ाई नना लगी, इदिन कम से कम समझरआ बुझरआ। एन्देरले कि जब 1947 नू देश आजाद मंजा और ई राज्य सरकार और केंद्र सरकार संविधान गने चलरई, मतलब उसी संविधान के साथ चलता है देश और राज्य, लेकिन उसी संविधान में हमारा हक और अधिकार भी दे रखा है, जो आदिवासियों का राज में आदिवासी का राज चलेगा, लेकिन उसको आज हमारा अधिकारों को दरकिनार कर दिया गया है, साइड में रख दिया गया है और हमें उसे दिखाया नहीं जा रहा है। संविधान में इतना बड़ा शक्ति दिया है हम आदिवासी के ऊपर, किसी को ना लड़ाई करना है, ना उसका बेटी बहन को आंख दिखाना है। लेकिन आज हमें लूटते लूटते छोटा सा बचा दिया है, जो कि आज हम लोगों का जो सरना स्थल बोल करके हम लोग अपने आप में गर्व महसूस करते हैं, उसे भी आज बहुत सारे जगह अतिक्रमण किया जा रहा है। इसलिए हम लोगों को समझना है, छोटे बच्चे लोगों को भी समझना है। हमें अपना अधिकार संविधान में 1950 से पहले ही मिल चुका है, लेकिन हम लोग समझ नहीं पा रहे हैं। अभी हम लोग 26 तारीख से कटहल मोड़ चाला टोला में संविधान के बारे में, हमारा हक अधिकार के बारे में, आदिवासियों का राजपाट के बारे में हम लोग ट्रेनिंग दे रहे हैं। और वहीं पे हम लोग थे, इसलिए लेट हो गया और हम लोग देरी से आए। तो अगर किन्हीं भी भाई लोगों को, बहन लोगों को, दीदी लोग को, भैया लोग को, बाबा लोग को, किन्हीं को भी अगर अपना हक और अधिकार के बारे में, संवैधानिक अधिकार के बारे में, हमारा राजपाट के बारे में अगर जानकारी लेना है, तो 9 बजे से 9:30 बजे तक शुरू हो जाता है कटहल मोड़ चाला टोला में। 1 बजे तक कंटिन्यू क्लास चलता है। आओ, समझो और समाज को बचा लो, अपने आप को बचा लो, क्योंकि हम लोग देखते हैं, कहीं भी जाते हैं तो चाहे कितनो बड़ा नेता बना देते हैं, वो लास्ट में यही बोलता है कि आदिवासी के आंदोलन से ही सब मिलतो, आंदोलन करके ही सब प्राप्त कर दो। एन्ने बअर की नमन ठकनर, से ले जब आदिवासी आंदोलन गने सेंदरा बेचर की भूमि प्राप्त ननोर, तो फिर नेता बनना गा बेकार हिके। और नेता कमना हूँ बेकार हिके, एन्ने जिया नू लग्गी। से ले नंगा गे अख़ना रई, नंग्है पाँचवीं अनुसूची एन्दरा हिके, नम्है आर्टिकल 13(3) का एन्दरा हिके, नमा गे संविधानिक अधिकार एकासे ख़क्खरा संविधान बनना ती पहिले इबड़ा हुरमिन अख़ना रई। तो एम्है क्लास चलरआ लगी, असन बरा, नीम विश्वास मा नन्दर बआ ख़ोन जागरेस उल्टा पुल्टा पता मला एन्दरान तेंगदस एन्ने लग्गी, अन्ने बअदर बआ ख़ोन अक्कुन एम ट्रेनिंग चिआलदम, चिआलदम। अक्कुन जब संविधान पढ़आ लगनर तो इन्ना नम्है डीएसपी, एसपी ती रिटायरमेंट, दरोगा रअनर, प्रेजेंट नौकरी नू रअनर, आर भी बराबर इन्ना मेनालनर, क्योंकि एन भी नौकरी नंजकन, मैं भी नौकरी किया, नौकरी में संविधान नहीं पढ़ाया जाता है। पुलिस का नौकरी करोगे तो आईपीसी, सीआरपीसी और पुलिस हस्तक नियम 5 पढ़ाया जाता है। कोई दरोगा, कोई एसपी, कोई डीसी को संविधान पढ़ने का मौका नहीं मिलता है और संविधान का पालन इसलिए नहीं करता है वो लोग कि उन लोगों को संविधान का स्वरूप जानकारी ही नहीं है। ये बात हम इसलिए बोल रहे हैं कि अभी जो आता है, जब ट्रेनिंग करता है, समझता है, संविधानों को पढ़ता है, वो लोग खुद बोलता है कि आज तक हम लोग संविधान का तीन पन्ना को भी नहीं पढ़ते थे, इसलिए हमें हक और अधिकार का बारे में मालूम नहीं था, लेकिन अब हम लोग जाने, अब हम लोग समाज के लिए काम करेंगे। ऐसा बोल करके सभी का अभी ग्रुप बन रहा है। सब लोग समाज के लिए दान देने के लिए भी तैयार हो रहे हैं, लेकिन समाज को बचाना है, ऐसा चिंता कर रहे हैं। तो आप लोग भी आइए, होरमर बरा, समझरा बुझरा, पाँचवीं अनुसूची एन्दरा बई, नम्है हक और अधिकार एकासे ख़क्खरकी रई, हुरमी स्पष्ट रूप ती लिखचका रई, डॉक्यूमेंट्स के साथ रई, लेकिन नाम कभी भी डॉक्यूमेंट्स ओथरना की प्रयास मा नन्दत। हाई कोर्ट एन्दरा जजमेंट चिच्चा, सुप्रीम कोर्ट एन्दरा जजमेंट चिच्चा, नाम कभी भी मा एरदत। लड़ाई लड़चर एन्दरा की इवंदा तक रई कि नम्है पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू चुनाव दिकिम मल्ला नन्ना। लेकिन गलत तरीका ती ननर, औंगे इन्ना चुनाव इवंदा प्रभाव डालचा चिच्चा समाज नू कि हुरमिन बर्बाद नन्ते कालगी। से ले बरा और समझरआ बुझरआ, अगर दव लग्गो तो संगे चिके, मल दव लग्गो तो अपन डहरे नू चलते काना रई। नेख़य हूँ डहरे, ने हूँ पुल्लन छेका। अगर स्वयं नू रई नलख नन्ना की इच्छा, तो नीन खुद ननोय। अन्ने मल्ला जिया भितरे घोखना कि फलनस एन्ने बआलियस, एंग्है मकसद रई ओन्टे ओन्टे आलारिन जगाबअना। एंग्है मेन मकसद हिको नीन हक और अधिकारन अख़ा। इन्ना एन एकासे लड़आ सिखिरका रअदन, अन्नेम एंग्है समाज लड़आ सिखिरा। एन एंग्है ईद बात रई। इन्ना थाना, पुलिस, फलना, ढेकना, हुरमी गुसन कादर। लोकसभा की पहिले एंग्है मइय्याँ केस नंजका चर लापुंग थाना वाला। एन बाचकन के एंगन नीन अरेस्ट ननर की तैया। डरे मा धरचर। और स्वतः बेल चिअर की कोर्ट नू तैयार चिच्चर। एन्देरगे आर अख़आ लगनर कि अगर ईसिन अरेस्ट नना कालोय तो संविधान लेके ओक्कोस रोड नू और बवाल ननोस। आ संविधान नू एंग्है हक और अधिकार रई, एंग्है राजी नू एंग्है चलती चलरओ इसन, इस्ता मालिक एन हिकदन, आर एंग्है नौकर हिकनर, तो मालिकासिन नौकरर कभी जेल होआ सकनर क्या? कभी पोल्लनर। लेकिन नाम जानकारी की अभाव ही चलते एन्ने नमा मंदत। तो लगे फिर ओंगोन याद नन्तादन, नम्है सिरप टोली, चाला टोंका खतरा नू रई, असन नम्है बिना समाज की अनुमति की फ्लाईओवर कमाचर लगनर, और आद बहुत कोहा नम्है पहचान हिके, अदिन छोटे नना गे लक्कनर, औंगे होरमर आह्वान नंजका रअनर, मीख़का रअनर, एड़चका रअनर पही, तो नमा गे मदद नना गे 7 तारीख 9 बजे हरमू मैदान नू मानव श्रृंखला ओथरोम बअर की मीख़का रअनर, तो अगर आदिवासी समाज ता हिकदत, तो जरूर समाज नू बरओत और संगे चिओत, एन्ने उम्मीद नना लगदम। तो दगे ज्यादा मा बाते हुए बहुत देरी मंजा, निम्है हुरमी एंगा लगी काम खतम खतम भी रई, शायद पता मला भरमाखा रई का मल्ला, ज्यादा मा बओ। और कभी नम्है गने संपर्क मनो, तो जरूर कत्था तेंगरो, कत्था ई बग्गे रई कि भरमाखा तेंगोत अन्नु हूँ मा मुंजरो, औंगे इसन एंग्है कत्थन मुंजनन ती पहिले पुना और ओंगोन ई दास पड़हा ता नंग्है बेल साहिबासिन और आस गही पड़हा जितना भी दासो भइयोरिन और विशेषकर ई मुड़ामू पद्दन ता पद्दा चलाबू नम्है महतो मुड़ा पहान कोटवार आर गही संगे चिऊ होरमारिन और इन्नन ता सभा जे आयोजन नंजकर आ समिति जे इन्ना सिपाही बंचकर होरमर और इन्ना इन्ने दव नलख ननर की बेड़ा मुंजुरना बेसे मंजा केरा। आरिन भी और इन्ना जितना भी इसन नम्है पही बरचका ददा बगरिन और विशेषकर इसन व्यवस्था नंजकर रअनर टेंट ती, लाइट ती लेके, साउंड सिस्टम ती लेके, खिचड़ी मंडी बीता लगनर आ ददा बगरिन गा और बग्गे बग्गे एंग्है जुन ती धन्यवाद। जोहार, जय पड़हा, जय धर्मेस।